मेरे बड़े दयालु, मैनू। नाम दा गैह्ना पाके मेरा जीवन सफल बनाया, मेरा जीवन सफल बनाया। नाम दा गैह्ना पाके मेरा जीवन सफल बनाया, मेरा जीवन सफल बनाया। सतगुरु प्यारे दा बंदिया सतगुरु। शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर, सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे दा बंदिया, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। जिन्हां लई तूं पाप कमाना, किसे निं कम्म तेरे आना, ओ किसे निं कम्म तेरे आना। जिन्हां लई तूं पाप कमाना, किसे निं कम्म तेरे आना, ओ किसे निं कम्म तेरे आना। लेखा दे विच जो लिखिया गा, ओह् ते सैह्ना पैना, हां, ओह् ते सैह्ना पैना। लेखा दे विच जो लिखिया गा, ओह् ते सैह्ना पैना, हां, ओह् ते सैह्ना पैना। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तूं साफ करिया कर, जरा तूं साफ करिया कर। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तूं साफ करिया कर, जरा तूं साफ करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर, हरि नूं याद करिया कर। सुस्वागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। मुझको सतगुरु का सहारा मिल गया, मुझको सतगुरु का सहारा मिल गया, मुझको सतगुरु का सहारा मिल गया। कल मेरी किश्ती को किनारा मिल गया, मुझको सतगुरु का सहारा मिल गया। मुझको सतगुरु का सहारा मिल गया। अब रही परवाह नहीं धन माल की, अब रही परवाह नहीं धन माल की, हीरे लालों का भंडारा मिल गया। हीरे लालों का भंडारा मिल गया। मुझको सतगुरु का सहारा मिल गया। मुझको अलबेले का सहारा मिल गया। लुटती फिरती थी नजरें जो नजर, ढूंढती फिरती थी नजरें जो नजर, प्यासी नजरों को नजारा मिल गया। प्यासी नजरों को नजारा मिल गया। मुझको सतगुरु का सहारा मिल गया। मुझको अलबेले का सहारा मिल गया। मैं किसी के द्वार जाऊं किस लिए, मैं किसी के द्वार जाऊं किस लिए, मुझको अलबेले का सहारा मिल गया। मुझको अलबेले का द्वारा मिल गया। मुझको सतगुरु का सहारा मिल गया। मुझको सतगुरु का सहारा मिल गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हारां वाला मेरा, तुस सारे लोकां ने आखना, जान न देना। हारां वाला मेरा, हारां वाला मेरा, अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान न देना। तन मन असां तन मन धन सारा देना, शामें असां जान न देना। दोनों हाथ उठाकर कि हारां वाला मेरा, कि हारां वाला मेरा, अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान न देना। कि सब सखियां दा धंधा मुक्केआ, सब सखियां ने धंधा पाया। इक पलड़े विच शाम नूं बिठाया। दूजे पलड़े पाया गैह्ना, शामें असां जान ना देना। कि सब सखियां दा धंधा मुक्केआ। सब सखियां दा धंधा मुक्केआ। थोड़ा जोर लाओ। सब सखियां दा धंधा मुक्केआ। शाम दा पलड़ा जरा भी ना चुक्केआ। सखियां ने पाया नहीं ओ गैह्ना, शामें असां जान ना देना। सखियां ने पाया नहीं ओ गैह्ना, शामें असां जान ना देना। कि हारां वाला मेरा, कि हारां वाला मेरा, अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान ना देना। कि हसदे हसदे नाल दे आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। कि राम नाम ओदे उप्पर लिखाए। ओ फेर बराबर कल्ला होया, शामें असां जान ना देना। कि फेर बराबर कल्ला होया, शामें असां जान ना देना। कि हारां वाला मेरा, कि हारां वाला मेरा, अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान ना देना। अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान ना देना। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से, हारां वाला मेरा, कि आले वाला मेरा, अज्ज तन मन धन सारा देना, शामें असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामें असां जान ना देना। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मेरे शाम दी बंसरी सोह्नी बजदी। हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। कि राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी। मुरली सोह्नी बजदी। कि मेरे शाम दी बंसी सोह्नी बजदी। मेरे शाम दी बंसी सोह्नी बजदी। हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। ताली। सच दस शामा तेरी मुरली च की ऐ? सच दस शामा तेरी मुरली च की ऐ? सच दस मोहिना तेरी मुरली च की ना जी। हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी, हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। की कुंडलां वाले दी बंसी सोह्नी बजदी, कुंडलां वाले दी बंसी सोह्नी बजदी। की संतां वाले दी मुरली सोह्नी बजदी। संतां वाले दी बंसी सोह्नी बजदी। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं, जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं, जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। ताने ते मारे मैनूं सारा ए जहान ऐ, ताने ते मारे मैनूं सारा ए जहान ऐ। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी, हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी, हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी। इन्हें लोकां दे तानियां तो नहीं ओ डरदी, इन्हें लोकां दे तानियां तो नहीं डरदी। हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं, जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। छड्ड दित्ता श्यामा मैं ते घर ते बार मैं, छड्ड दित्ता मैं ते घर ते बार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं, जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। छड्ड दित्ता श्यामा मैं ते घर ते बार मैं, छड्ड दित्ता श्यामा मैं ते घर ते बार। राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी, राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी। वे मैं जोगन बनेगी तेरे नाम दी, वे मैं जोगन बन गई तेरे नाम दी। मेरे श्याम दी बंसी सोह्नी बजदी, हारां वाले दी बंसी सोह्नी बजदी। राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी, राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोह्नी बजदी, मेरे श्याम दी बंसी सोह्नी बजदी। जे मैं पुच्छां ते तेरे कोलों संग लगदी, जे मैं पुच्छां ते तेरे कोलों संग लगदी। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी, हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान जय। जयकारा शेरावाली दा। तुलसी सालिग्राम भगवान की जय। नर्मदेश्वर भगवान की जय। जिन्हां लई तूं पाप कमाना, ओह कित्थे गए ने तेरे घर दे? पैर पसार के पिया बिच बेड़े, ओह कड्डो कड्डी ने करदे। इस शरीर दा भी मुल्ल उन्ना चिर, जिन्ना चिर बिच राम है। जिस दिन राम ने इस शरीर विचों जोत खिच्च लैनी, ते फिर कड्डो कड्डी आह्ला सौदा होई गेआ। फिर नहीं टुकदा। जिस तूंबे दे नाल देवें घुड़की, उस्सा दे नाल पानी। जेड़े आए ने बंदेआ मेल ओ तेरे, ते ओह आए ने मकानी। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ हो, ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इत्थे रहना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। तूं मूंह चों रब रब करना, कद गुर अंदरों भी करिया कर, कद गुर अंदरों भी करिया कर। तूं मूंह चों रब रब करना, कद दिल अंदरों भी करिया कर, कद दिल अंदरों भी करिया कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओदे ते करिया कर, तूं अमल ओदे ते करिया कर। ठीक दियां खबरां बंदेआ, ओ, तैनूं ठीक दियां खबरां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, मुरझा जांदे। जे झूठे वादे कदे नहीं, ओ पल विच मार मुका जांदे, ओ पल विच होश मिटा जांदे। ओ मैनू मार मुका बंदिया, ओ तू मैनू मार मुका बंदिया। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इक रहना रब दा नाम बंदिया। ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। ओ, ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। जद पता है सबने टुर जाना, फिर कैदे लेई रोना धोना, फिर कैदे लेई रोना धोना। तकदीर दियां खबरां बंदिया, तकदीर दियां खबरां बंदिया। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इक रहना रब दा नाम बंदिया। ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। ओ, शमशेर च मंजल पाउनी आ ते लग जा गुरां दी तू शरणी, ओ लग जा गुरां दी तू शरणी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। कुल तिन हत्थ तेरी थां बंदिया, ओ, कुल तिन हत्थ तेरी थां बंदिया। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इक रहना रब दा नाम बंदिया। ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। जेड़े फुल्ल सवेरे खिड़दे ने, ओ शामां नूं मुरझा जांदे, ओ शामां नूं मुरझा जांदे। जेड़े सवेरे खिड़दे ने, ओ शामां होश मुका जांदे, ओ पल विच होश मुका जांदे। तू मैनू मार मुका बंदिया, तू मैनू मार मुका बंदिया। हर शै ने आखिर मिट जाना, शै ने आखिर मिट जाना, इक रहना रब दा नाम बंदिया। ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। तू मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करिया कर, कद दिल अंदरों भी करिया कर। तू मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करिया कर, कद दिल अंदरों भी करिया कर। जो बाणी दे विच लिखिया है, तू अमल ओदे ते करिया कर, तू अमल ओदे ते करिया कर। थां बंदिया, कुल तिन हत्थ तेरी थां बंदिया। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इक रहना रब दा नाम बंदिया। ना धुप्प रहनी ना छां बंदिया, ना प्यो रहना ना मां बंदिया। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीता। भगवान दे सामने बंदा उसलै गै जाई सकदा ऐ जिसलै बंदे दे कोई पुन्न बचे दे। जिन्ना चिर बंदे दे पुन्न नहीं होन, बंदा भगवान दे दरबार दे अंदर नहीं जाई सकदा। कृष्ण सुदामा गी आखा दे, "सुदामा, मड़ा इन्नी गरीबी ही तेरे घर, फट्टी दी धोती, पैरें लुक्कां, ते तू केह् गी मेरे कोल आया? तू मड़ा सनेहा भेजदा, मिगी सनांदा कि में गरीब आं ते तू आया की?" ते सुदामा आखा दा, "भगवान, पैह्लें ते एह् दस्सो कि थुआड़े कोल केह्ड़ी गल्ल छप्पी दी, तुसेंगी सारा पता। ते दूजा एह् ऐ भगवान कि पापी बंदा थुआड़े द्वारे कि'यां आई सकदा? पापी बंदा थुआड़े द्वारे कि'यां आई सकदा? हून एह् भगवान दा द्वार ऐ, एह् भगवान दा घर ऐ। ते अस भगवान दे घर तां गै आवा दे आं, मासा कोई पुन्न बचे दे न साढ़े। जिसलै पुन्न नहीं रौह्ने ते असें बी भगवान दे दरबार कोल दूर होई जाना, नहीं होना।" सुदामा भी आखा दा, "भगवान, पापी बंदा कि'यां आई सकदा थुआड़े कोल? प्रभु, मैं पापी हां।" उ'ऐ थुआड़े द्वारे आई सकदा भगवान, जिसी तुस सद्दो, जेह्दे पर थुआड़ी किरपा हो। तो इसदा मतलब ऐ, थुआड़े सारें पर भगवान दी किरपा ते तुस आए दे हो भगवान दे दरबार। सच में। सामने भगवान दे बैठे दे हो, भगवान दा आशीर्वाद तुसें मिला। दिक्खो किन्ना सोहना भगवान आशीर्वाद देआ अपनी संगत गी, अपने भक्तें गी। तो मैं सना दा हा, दुनिया बिच सिर्फ इंसान दे कन्नै उसदी नेकी जंदी, परोपकार, अच्छे कर्म। थुआड़े जेह्ड़े अच्छे कर्म न, जेह्ड़ा तुस एह् अच्छा कर्म करा दे ओ, इ'नें थुआड़ा साथ नहीं छोड़ना। थुआड़े शरीर ने थुआड़ा साथ छोड़ी ओड़ना, पर जेह्ड़ा तुस कोई नेक कर्म, अच्छा कर्म करदे ओ, ओह् धर्मराज दी कचैरी च भी वकील बनियै लड़दे न। एह् चेता रक्खेओ, थुआड़े अच्छे कर्म गै थुआड़े वकील न, जि'नें थुआड़ी गवाही देनी। अच्छा कर्म जेह्ड़ा जेह्ड़ा करेंगे, परोपकार जेह्ड़ा जेह्ड़ा करेंगे, नेकी जेह्ड़ा जेह्ड़ा सब इस संसार दे विच करेंगे, ओह् मन्नी लैना दुनिया च छप्पेआ जरूर, पर दुनिया दे विच अमर होई जाना। दस्सो, एह् जिन्ने संत न तुस दिक्खा दे ओ सामने, एह् बी साढ़े आंह्गर लेखा दुनिया च आए। साढ़े आंह्गर लेखा एह् बी कुसै समें, कोई 200 साल पैह्ले, कोई 500 साल पैह्ले इस दुनिया च आए। पर दिक्खो, कि'यां चमका दे न सूरज आंह्गर लेखा। एह् थोड़ी मरे न, एह् भगवान च इक मिक होई गे। भजन करियै, नेकियां करियै, अच्छे कर्म करियै भगवान दा गै रूप बनो। अज्ज भगवान आंह्गर लेखा गै लोक इ'नेंगी बी पूजा है गै भगवान। ते अस केह् करा दे? अस बी दिखचै कि अस ते ऐवें इस धरती पर बोझ आं। अस अपना समां इ'यां बर्बाद करी जंदे। ओह्दा घाटा कुसै गी थोड़े होआ दा, असेंगी होआ दा। ओह्दा नुकसान सानूं होआ दा। आए हे राम जपन, हैनी जपोआ। होर बड़ियां परेशानियां, चिंता, मोह असेंगी भजन कोला बेमुख करी ओड़दी। आए दे न भजन करना मालक दा। तो मैं सना दा हा कि जिनें जिनें भजन कीता, परोपकार कीता, नेकी कीती, ओह् दुनिया दे विच अमर होई। तुस भी उस रस्ते पर चले दे हो। मैं भगवान अग्गें प्रार्थना करां कि भगवान थुआड़ी मदद करे और तुस जिस मंजिल गी तुप्पा दे हो, मंजिल तुसें प्राप्त हो। मंजिल भी है साढ़ी, सारें दी इक मंजिल है। केह् मंजिल है? राम दी प्राप्ति। बाकी ते इस दुनिया विच कुछ नहीं, बाकी ते जो कुछ दिक्खा दे मिट्टी होंदा जा। इन्ने लोक इस धरती पर जींदे नहीं है जिन्ने मरियै मिट्टी बनी गे। जे ओह् मिट्टी बनी ऐ ते मिट्टी असें बनी जाना। पर साढ़ियां जेह्ड़ियां कर्म न, उ'नें धर्मराज दी कचैह्री च वकील बनियै लड़ना। अच्छे कर्म करने, भगवान अग्गें प्रार्थना करनी कि भगवान मेरी बांह फड़ियै लास्ट साह धोड़ी मेरे कोल अच्छे कर्म करवांदा, ओकड़े कर्म करवांदा र'वै जेह्ड़े कर्म तेरे घर जाने कर्म न। परोपकार, नेकी, प्यार। राम गी ते सिर्फ प्यार, प्रेम प्यार। राम गी ते गरीब बंदा भी पाई सकदा भक्ति, और पाया भी है, पाया भी है। जिसलै बंदा भगवान दा भजन करदा ना, खैर, अस ते करदे गै नहीं है, पर जेह्ड़े करदे लोक, भगवान उं'दे अंग संग रौंह्दे, बिल्कुल अंग संग। साढ़े इक गोरा संत होए, गोरा संत। ते गोरा संत जाति दा घमैर है। भांडे बनांदा, मिट्टी दे भांडे। जेह्ड़े बाप दादे पड़दादे कम्म करदे आए, उ'ऐ कम्म करदा। ते मालक दा भजन करदा। ओह्दे विचों साधु सेवा, संत सेवा भी करदा। बड़ा शैल घर चला दा, बड़ा सोह्ना गुजारा होआ दा। मतलब, कोई आए गए गी रुट्टी भी खलाई ओड़दे हे ते अपना भी गुजारा होआ दा। करना चाहिदा, मतलब, बंदे ने अपने लेई करना, अपने लेई पुन्न है, और कुछ नहीं है अपना इत्थै। अपना इत्थै कुछ नहीं है, सुआए पुन्न दे। पुन्न रोज करो। ते गोरे संत दे इक बारी हत्थ कटोए। एह् हत्थ है नहीं, जेह्ड़े हत्थ कटोए। हुन हत्थ गै नहीं रेह् ते कम्म कि'यां होना? ते रुट्टी कुत्थों खानी ते गुजारा कि'यां होना? हत्थें कन्नै बंदा कमांदा, हत्थ गै नहीं रेह् ते कमाना कुत्थों? जिसलै हत्थ कटोए ते घर आह्ली आखन लगी, "अस कुत्थों रुट्टी खागे? साढ़ा कि'यां गुजारा होना?" सोचा, गल्ल बी स्हेई, हत्थ गै नहीं रेह्, कमाने आह्ले दे हत्थ गै नहीं रेह्, कुत्थों खानी? तो घर आह्ली सोचा दी ही, इन्ने चिरै गी चिंता बनी गेई, परेशानी बनी गेई, साढ़ा गुजारा कि'यां होग? तो आखदे, "आवाज इत्थै रख, इत्थै पैह्लें। इसी छेड़ना।" केह् होआ? उद्धरा इक भगवान आई गे, इ'यै नेह् भक्तें कोल भगवान। ओह् दोए जी सोचा दे हे ते भगवान संत बनियै आई। कीर्तन करदे करदे भगवान आए। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। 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 हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। आखना जिसलै भगवान हत्था च सतार फड़ी दी कीर्तन करदे करदे आए, गोरा संत दौड़ियै बाहर ही गेआ। भगवान दा नां कन्नें च पेआ ते दौड़दा गेटा आह्ले पासै गेआ। इन्ना सुंदर भगवान दा नां कु'न लै दा? ते भगवान अपने गै नां दा कीर्तन करै। ते भक्त जेह्ड़े होंदे, भगवान दा नां सुनियै इ'यां नच्चन लगी पौंदे जि'यां मोर बदले गी दिक्खियै नचदा। उ'नेंगी ते भगवान दा नां गै शैल लगदा। भगवान दे नां कन्नै भक्तें दा अंदर दा मुरझाए दा फुल्ल खिली जंदा। गोरा संत दौड़दा बाहर ऐ ते कु'न ऐ मेरे घर कीर्तन करदे करदे आया? दिक्खेआ ते इक साधु। ओह् साधु नहीं हे, ओह् कृष्ण। गोरा संत खुश होआ, बड़े मान सम्मान कन्नै अंदर लेई गे। आओ भक्त जी, दस्सो। भगवान रूपी साधु आखन लगे, मैं नौकर हूं। ते उ'नें दोनें जनें गी चिंता बी ही कि भांडे कु'न बनाग, हत्थ बी नहीं। ते भगवान ने रूप इ'यै लेआ बनाए, मैले जे कपड़े लाए, कुंडले कुंडले बाल, बड़े सोह्ने, रंग काला काला, नंगे पैरें, फट्टे जेहा कंबल मूंढे पर धरेआ। ते आवाज बड़ी शैल। गोरा संत पैरें कोल इ'यां सिरा सिरा दिक्खा दा। आवाज बड़ी सुरीली, कपड़े फट्टे दे, कंबल फट्टे दा। गोरा संत आखन लगा, यार, तू कीर्तन बड़ा सोह्ना करना। करी लैना, कदें कदें करी लैना। अच्छा, में नौकर रौह्ना ऐ, कोई जना मिगी नौकर रक्खी। भगवान गी पता हा कि इं'दी चुल्ल कि'यां बले, इं'दा गुजारा कि'यां। एह्दे हत्थ निं रेह् ते कम्म निं चलग ते रुट्टी कि'यां? साधु सेवा बी करनी होंदी। हून बेचारा सोचा दा, नौकर ते रक्खी लै, पर तनखाह् कुत्थों देनी? में आपूं निं कुछ ते तनखाह् कुत्थों देनी? एह् चिंता बनी गेई। भगवान आखा दा, में तनखाह् निं लैंदा, रुट्टी पर गै नौकरी करी। चलो, फिर ते खरा ऐ, पर मेरा कम्म ते भांडे बनाना, बर्तन बनाना। इ'यां मी नौकर केह् करना घर रक्खियै? मिगी ते भांडे बनाने आह्ला नौकर चाहिदा, जेह्ड़ा बर्तन बनांदा। क्योंकि मेरे बाप दादे दा कम्म ऐ, में बी इ'यै कम्म करना। किन्नी लागै ऐ भगवान उस भक्त दे, एह् भगवान गी फिकर ऐ कि एह्दे हत्थ न ते मी एह्दे घर जाइयै एह्दी चुल्ल चलां। ते भगवान आखा दे, "मी ते कम्म गै नहीं करना होन्ना बर्तन बनाने आह्ला। मैं मुंढा दा कम्म गै नहीं कीता, एह् सारे दुनिया दे बर्तन ते मी गै बनाना। इन्ने इन्ने शैल में मिट्टी दे भांडे बनाना, कोई स्हाब नहीं।" ओह्दा संत ते ओह्दी घरै आह्ली ओह्दियां गल्लां सुनी सुनी बड़े खुश होआ दे। बड़ियां शैल गल्लां करदा ऐ। एह् सारी दुनिया, एह् मिट्टी दे ते भांडे ने, सारी दुनिया, सारे मिट्टी दे ने, एह् मियें ते बनाए दे। एह्दे कोला शैल बर्तन केह् होना? में मिट्टी दे भांडे, आखा मिट्टी दे ते में बनाना, इ'यै ते में बी करना, इ'यै कम्म। ठीक ऐ, गल्ल होई गेई रुट्टी पर। महाराज जी, जिदी भगवान मदद करदा ना, उसी रातों रात गै सब कुछ देई ओड़दा। हून भगवान ने लोकें आंगर थोड़े करना, कोई चीजां मंगवानियां न। जिसलै सारे सेई जाना ते भगवान ने बर्तनें दा ढेर लाई ओड़ना। उप्पर मोहर ओह्दी लानी, गोरे संत, ठप्पा गोरे संत दा, अपने भक्तें दा नाम उच्चा करने वास्तै। भांडे भगवान ने बनाने, ठप्पा गोरे संत दा लाना। हत्थ नहीं ना करदे। महाराज जी, पूरे शैह्र च गोरे संत दा नाम ही। बड़े सोह्ने भांडे बनांदा हा भगवान। की के फिकर कि इंदा गुजारा कि'यां दौनें जनें दा। ते शामी मौके बेहियै कीर्तन बी करना भगवान दा, बड़ियां शैल गल्लां सनानियां भगवान दियां, बड़ा सोह्ना कीर्तन करना। गोरा संत अपनी पत्नी गी आखा दा, "भलिये लोके, एह् नौकर निं मिलेआ कोई, भगवान मिली गेआ सानूं, जेह्ड़ा तनखाह् बी निं लै दा, मुफ्त करा दा। ते शामी किन्ना शैल कीर्तन बी करदा ऐ, शामी बेहियै कीर्तन गै करना।" गोरे संत ने आखेआ, "बड़ा शैल कीर्तन करना।" उन्नै आखेआ, "महाराज, कीर्तन बगैरा मेरा मन गै निं लगदा, कीर्तन ते मेरा जीवन ऐ।" ते गोरा संत आखन लगा, "मेरा बी जीवन कीर्तन गै ऐ।" शामी बेहियै भगवान ते लक्ष्मी, जिस लक्ष्मी दे पिच्छे लोक पागल होए दे, ओह् लक्ष्मी गोरे संत दे घर मिट्टी गुनदी भांडे मांजने वास्तै। ते गोरा संत, भगवान क्हानी करदा, लक्ष्मी पानी ढोंदी इस कलयुग दे विच। ते शामी चौनें जनियें बेहियै कीर्तन करना। गोरे संत ने, ओह्दी घरै आह्ली ने, भगवान ने ते लक्ष्मी ने। बड़ा सोह्ना कीर्तन करना भगवान दा। गोरा संत आखन लगा, "किन्ना सोह्ना भगवान ने सुआद लाया, किन्ने शैल सानू नौकर लब्भी गे न, लैंदे बी कक्ख निं ते सारा कम्म साढ़े घरा दा इ'यै करा दे।" इक दिन कादसी ते गोरे संत दे घर सत्संग चला दा। संतें दे घरें सत्संग ते होना चाहिदा। हून जि'यां इत्थै म्हीने म्हीने सत्संग होंदा, कादसी कादसी गी गोरे संत दे घर सत्संग होंदा ते संगत आई दी ही। जिसलै संगत आई दी ही ना, ते सारे कीर्तन होआ दा, जि'यां हून कीर्तन होआ दा, ते सारे ताड़ियां मारा दे। ते गोरा संत पिच्छे बेहियै रोआ दा कि मेरे हत्थ होंदे ते में बी ताड़ी मारदा। भगवान दा कीर्तन होआ दा, सारी संगत ताड़ियां मारा दी, ते बेचारा ओह् उस दिन पिच्छे बेहियै रोआ दा कि मेरे हत्थ होंदे ते में बी कीर्तन करदा, ताड़ी मारदा। भगवान दी नजर, दृष्टि ओह्दे उप्पर पेई गेई ते अग्गें ओह् रोआ। भगवान ने दिक्खेआ, गोरा संत कुत्थै गेआ? ते ओह् अग्गें जित्थै भगवान दा मंदर बनाए दा हा, ओह् अंदर रोआ। प्रभु, सारे कीर्तन करा दे, तेरी ताड़ी मारा दे, मेरे हत्थ गै निं। में केह् सेवा करां? ते 8 साल भगवान ते लक्ष्मी ओह्दे घर भांडे मांजदे। 8 साल। उस दिन कीर्तन होआ दा हा, जिसलै भगवान गे, अग्गें दिक्खेआ ते भगवान दी मूर्ति अग्गें बेहियै रोआ दा। भगवान ने आखेआ, "यार, सारे सत्संग च बैठे दे, सारे कीर्तन करा दे, ते तूं की रोआ दा?" आखना, "मैं केह् सेवा करां? मैं ताड़ी, अज्ज मेरे कोल बी हत्थ होंदे ते मैं बी।" भगवान गोरे संत गी अग्गें बठाए सत्संग। भगवान ने आखेआ, कीर्तन चला दा हा, जि'यां हून चला दा, "राधे राधे गोविंद गोविंद राधे", सारी संगत ही जिसलै मस्त होई दी ही, गोरा संत गी भगवान ने आखेआ, "तूं बी ताड़ी मार।" ओह् जिसलै इ'यां करन लगा ना, टुंडे हून इ'यां करन लगा ते दोए हत्थ बाहर, ताड़ी मार ते दोए हत्थ बाहर। हत्थ दिखदा ऐ, बड़े सोह्ने हत्थ बाहर आई गे। चमत्कार होई गेआ महाराज। जिसलै हत्थ बाहर आई गे, फिर उस नौकर गी आखदा, "हून बस, तूं मुफ्त कम्म करदा है, मैं तेरा कि'यां गुहार मिटां? तूं जा, हून मी हत्थ आई गे न, हून मैं आपूं भांडे मांजने लगा।" तो आखदे, जिन्ना चिर हत्थ नहीं, 8 साल भगवान उं'दे घर भांडे मांजदे रेह्, ते हत्थ आए ना, ते उसी थोड़ी पता है कि मेरे घर भगवान है या लक्ष्मी है, ओह् तो उ'नेंगी नौकर गै समझदा। ते आखदे, जिसलै भगवान गेदे हे मिट्टी लैन, ते कन्नै लक्ष्मी बी गेई ही, ते खोते उप्पर मिट्टी लद्दी भांडे बनाने लेई। ते भगवान ने लक्ष्मी आखेआ, "लक्ष्मी, हून एह्दे हत्थ आई गे न, हून चल चलचै बैकुंठ च। मी ते इन्ना चिर कुसै दी मदद करना जिन्ना चिर कोई बेसहारा होऐ, बेसहारे दा सहारा बनियै, जेह्दा कोई नहीं ओह्दा बनियै। चल चलचै।" ते भगवान ने सोचेआ, इसी कि'यां पता लग्गग कि मेरे घर 8 साल भगवान रेह्। भगवान ने खोते दे उप्पर अपनियां सुन्ने दियां खड़ावां धरियां, सुन्ने दियां खड़ावां। उप्पर राम राम लखोआ ते खोता भेजी ओड़ेआ उप्पर। आपूं भगवान लोप होई, लक्ष्मी। खोता आया, उप्पर सुन्ने दियां खड़ावां। गोरा संत घर आह्ली गी आखा दा, "अज्ज खोता कल्ला आया, अंतर्यामी ऐ, ओह्दा नांऽ अंतर्यामी। लगा तुप्पन, लगा तुप्पन।" कुदरती ऐ, जेह्ड़ा बंदा 8 साल कुसै दे घर रेह्दा होऐ, बगैर मुफ्त सेवा करियै, ओह्दी याद ते औंदी। कन्नै स्वामी कीर्तन बी करदे हे बड़ा शैल बेहियै, कथा बी सनांदे हे। जिसलै नेईं लब्भा ओह् ते दोए जी तुप्पा दे, सारे ग्राएं च तुप्पेआ, जिसलै नेईं लब्भा ते रोन लगी पे। जिसलै रोया ना ते आकाशवाणी होई मंदरा च। आखन लगा, "गोरेआ, तेरे घर कोई नौकर नहीं, मैं ते लक्ष्मी तेरे घर 8 साल तू मेरा भक्त, तेरे हत्थ न।" ते मैं ते लक्ष्मी तेरे घर बर्तन बनांदे हे, कोई नौकर नहीं हे। फिर बड़ा रोया, आखन लगा, "किन्ना पापी ऐ, जिन्न भगवान गी सेवा च लाई दिया।" भगवान आखा दे, "कुछ मंग।" आकाशवाणी ने आखेआ, "कुछ मंगी लै जे तुगी चाहिदा।" आखना, "प्रभु, हून सिर्फ मैं तेरा भजन करदा, तेरा भजन।" ते भगवान ने आखेआ, "करना?" आखना, "प्रभु, करना। जिसलै तेरे भजन च बौह्ना।" ते इक मेरा मुड़ा मरी गेआ, प्रभु दी याद आंदी। जिसलै ओह्दी याद आंदी ते तेरा भजन। प्रभु, मिगी ते इन्ना निं, पर मेरी घरै आह्ली जेह्ड़ी ना, ओह् कुसै मौके अपने पुत्तर गी याद करियै बड़ी रोंदी ऐ। इस करियै मेरा भजन जेह्ड़ा स्हेई निं होआ। ते भगवान ने प्रकट होइयै ते ओह्दा मरे दा मुड़ा जींदा करी दित्ता। इ'यां मरे दा मुड़ा जींदा बच्चा, भजन करो। गोरे संत ने पूरे महाराष्ट्र दे विच ऐसा भक्ति दा प्रचार कीता। उ'नें लोकें आखेआ, "लोको, मनुष्य जन्म लेइयै ते भक्ति करो, बड़ा बड़ा कीमती जन्म, राम राम जपो, पछतागे ओ।" जेह्ड़ा जन्म भगवान दे घर जाने लेई मिले दा, ओह् जन्म जमदूते दे डंडे खाने लेई थोड़ी ऐ। एह् जन्म ते असें भगवान दे घर जाने लेई मिलेआ हा, जमदूते दे डंडे खाने लेई थोड़ी मिलेआ हा। पर जेह्ड़े कर्म अस करा दे आं, एह् जमदूते दे सोटे खाने आह्ले कर्म न। भजन करो मालक दा, कीर्तन करो, सारियां मनोकामना पूरियां करदा। ओह् अंग संग रौंह्दा महाराज। नेईं ते सामने इ'नें भक्तें दे इतिहास न जिंदे तुस दिक्खा दे ओ सारे, सारे। नरसी भगत, भक्तें दे कोल दा ते कुछ नहीं होंदा, पर भगवान उंदे कोल एड्डे एड्डे बड्डे कम्म करवाई ओड़दा दुनिया दा। फसी जाना। तो मैं सना दा हा, उस्सा समय नरसी भक्त है ना, नरसी भक्त, जिदी भगवान ने हुंडी तारी, गुजरात दा नरसी भगत की हुंडी तारी, धन्ने कन्नै गवां चारी। ते नरसी भक्त भी कीर्तन दे विच मस्त रौंह्दा हा, भगवान दा भजन करदा हा। बलादरी उसी बाहर कड्ढी ओड़ेआ। ते बाहर आसन बनाइयै ना, ते भगवान दा कीर्तन करदा हा। जे कोई औंदा हा ते लंगर चलदा रौंह्दा हा। संतें दे डेरे लंगर ते चलदे चलदे। इक दिन नरसी भगत दी पत्नी आखन लगी, "महाराज, तुस सारे दिन सत्संग च रौंह्दे ओ, तुसें फुर्सत मासा नहीं, ते मुड़ा कु'न ब्याहना? घरा दे कम्मां दा ख्याल नहीं, ते मुड़ा कु'न ब्याहना? एह्दे हानी सारे ब्होई गे, साढ़ा मुड़ा कुआरा रेही गेआ।" ते नरसी भगत आखन लगा, "मुड़ा ते भगवान दा, जिदे चरणें लग्गे दे आ, क्या उसी फिकर नहीं है?" पर आखन लगी, "नहीं, तुस आपूं गै करने पौना, भगवान ने थोड़े ब्याहना, थोड़ा बहुता ते आपूं सोचने गै पौना।" जिसलै घरै आह्ली ने इन्नी गल्ल आखी ते नरसी भगत ने सामने जिसलै भगवान अग्गें बैठा ना, ते मैं तां आखा दा, जेह्ड़ा दिला भजन करना ना, भामें 1 सकैंट करो, ओह् 100 साल दी तपस्या दे बराबर होई गेई। जेह्ड़ा दिला भगवान गी सनाना। ते मूंहा भामें सारी उम्र बोलदे रवो, ओह् दूए गी फायदा होना, अपने कोई फायदा नहीं। सुनने आह्ले गी फायदा होई सकदा। ते नरसी भक्त भगवान कृष्ण अग्गें बैठा, आखन लगा, "मुरली आह्लेआ, थोड़ी जेही चिंता ऐ। बस मुड़ा होई गेआ ते एह्दी चिंता दूर होई गेई। तेरा कीर्तन करां, तेरे सत्संग करां।" ते महाराज जी, इन्नी लागे हे भगवान ओह्दे कि दूए दिन गै कड़माई आई गेई। भगवान दिखदे, जिसलै भगतें दे मना च कोई चिंता होए ना, ते भगवान सोचदे, "चिंता ने इसी भजन कोला दूर करना।" चिंता भजन थोड़े करना। ते दूए दिन इक ग्रां दा सेठ है, उस सेठ दी इक कुड़ी, उस सेठ ने परोह्ता गी आखेआ, "परोह्त जी, जाओ जूनागढ़, उत्थै 900 घर ब्राह्मणें दा, कोई शैल जेहा मुड़ा दिक्खी आओ, मैं कुड़ी दा रिश्ता करना ते दाज बड़ा देना।" अमीर बंदा। ते नरसी भगत ने राती गै भगवान गी सनाए दा। अस ते भामें सारी दिन भगवान अग्गें बेही रौह्चै, साढ़ी ते ओह् सुनदा गै नेईं। की निं सुनदा ओह्? उसी पता ऐ कि पखंड करदे। जिस दिन अस बी पखंड करना छोड़ी ओड़गे, साढ़ी बी सुनगे। ते परोह्त आया, पैह्लें कड़माइयां परोह्त करदे, परोह्ते दी जिम्मेवारी बनी, तां गै शैल रिश्ते होंदे, तां गै बधिया रिश्ते होंदे। आखदे उस्सै समें जि'यां परोह्त आया पिंडा बिच, ते अग्गें कुछ बंदे बेहियै ताश खेला दे। परोह्ता ने सोचेआ कि फलाने सेठ ने कुड़ी ब्याह्नी ऐ ते कोई मुड़ा ऐ थुआढ़े पिंडा च शैल नौकरी पेशे आह्ला। जिसलै लोकें गी पता लग्गा कि फलाने सेठ दी कुड़ी इक्को इक्को ते बड़ा दाज औना, सारे गै अपने अपने मुड़े दस्सन लगी पे। 900 घर, 900 घर उ'नें परोह्ता गी फेरेआ, "साढ़ा बी मुड़ा ऐ, साढ़ा बी मुड़ा ऐ।" 900 घर मुड़ा पसंद नेईं। ओह् रौंह्दा ही पिंडा कोल। जे तू पसंद आवा दा ते ओह्दा इ'यां कुसै गी कुप्प पेदा ते उ'न्नै मुक्का मारेआ ते कुप्प निकली गेआ। ते जिसलै महाराज जी परोह्ता ने सोचेआ, 900 घर दिक्खी लेआ, इक बी दिक्खी लैना। जिसलै परोह्त गेआ नरसी भगत दे घर, अग्गें कीर्तन होआ दा महाराज, सत्संग भखे दा, कीर्तन भखे दा, सारे भगत भगवान दा कीर्तन करा दे। कीर्तन दे बाद च परोह्त बी बिच बेहियै कीर्तन करन लगी पेआ। बाद च सत्संग दे बाद च लंगर बी है, लंगर बी परोह्ता ने खाद्धा। दिक्खेआ बड़ा शैल सत्संग कीर्तन होआ। परोह्त सोचन लगा, जिस घर 100-200 बंदा रोज रुट्टी खा दा, इत्थै कुड़ी भुक्खी रेही सकदी? एह्दे कोला बधिया घर केह्ड़ा होना, जित्थै लंगर चला दे, भगवान दा नाम कीर्तन रोज होआ दा। परोह्ता ने ओह्दे मुड़े गी टिक्का लाई ओड़ेआ। जि'यां मुड़े गी टिक्का लाया ते सारे पिंडा गी पता लग्गा कि एह्दी ते कड़माई होई गेई मुड़े दी। करदा बी कक्ख निं, सारे दिन सत्संग करदा। मुड़ा इन्ने सौखे घर मंगी लेआ। ग्रां दे लोकें आखेआ, "असें एह् रिश्ता निं होन देना, असें एह् रिश्ता निं होन देना।" जे नरसी भगत दा मुड़ा उस सेठ दे घर ब्होई गेआ ते दाजा कन्नै एह्दा घर भरोई जाना, इ'न्नै ते अमीर होई जाना। क्योंकि ओह् सारे लालची हे ना, ते नरसी भगत भगवान दा लाडला भगत। ते घरा दा हा बिच सब कुछ होई गेआ, कौन? भगवान। करदा ओह् ऐ, लभदा ऐ। करदा ओह् ऐ, लभदा ऐ। ग्रां दे लोकें 900 घर जेह्ड़ा हा ना, ओह्दे खिलाफ होई गेआ। सक्का भ्राऽ थानेदार आखदा, "चलो तुड़वाई ओड़चै रिश्ता।" चार पंज बंदे भेजे, "जाओ रिश्ता तोड़ी आओ।" गे, आखन लगे, "सेठ, तेरा दमाग खराब होए दा ते तेरा परोह्त ते पागल ऐ। तेरी कुड़ी दा जिस घर रिश्ता करी आया, ओह् ते बखारी ऐ। ओह् ते सारी दिन भगवान दे कीर्तन करदा रौंह्दा ऐ, नचदा रौंह्दा ऐ। तेरी कुड़ी ने भुक्खे मरी जाना। उत्थै घर रुट्टी खानी, जित्थै तेरी कुड़ी दा रिश्ता करी ओड़ेआ। ओह्दे कन्नै ते पिंडा दा बराती गै कोई निं औना। ओह्दे कन्नै बराती कोई निं औना, ओह्दा सक्का भ्राऽ निं औना, तूं कुत्थै रिश्ता करी ओड़ेआ? परोह्त तेरा कुड़ी दा गला बड्ढी आया।" जिसलै बकाया ते ओह् डोली गेआ, सोचन लगा, गल्ल बी स्हेई ऐ। इक इक कुड़ी ब्याह्नी ते जेह्दे कन्नै बराती गै कुसै ने निं औना, ते फिर मेरी ते टौह्र खराब होई गेई। उ'न्न परोह्तै गी बुलाया, "परोह्त जी, लोक केह् आखा दे?" उ'न्नै आखेआ, "लोक एह् जिं'दे घर आए दे न, इं'दे सारे घरें फिरेआ, कुसै ने चाह् बी निं पलाई। ते ओह्दे घर रोज लंगर चला दे, रोज भंडारे होआ दे, रोज कीर्तन होआ दे, भगवान दे सत्संग होआ दे।" ते जित्थै रोज सत्संग, कीर्तन, भंडारे होन, उत्थै कोई भुक्खा मरी सकदा? दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदी आ वड़ नेड़े, ओ आ वड़ नेड़े, ओ आ वड़ नेड़े, वड़ नेड़े, ओ आ वड़ नेड़े। मैं एह्दे पैह्लें सतवाह् पंजाब करा दा, परसों दी गल्ल। ते मैं 5 दिन, 6 दिन एह् भजन निं गाया, क्योंकि अजकल मैं कथा करना होन्ना, भजन घट्ट करना। ते मैं निं भजन गाया, मैं आखेआ बथ्हेरे बारी सुनेआ। ते मैं कथा करियै लंघा हा ना, ते जनानियां भांडे मांजा दियां कोई 10-12, क्योंकि लंगर रोज होंदा। ते उत्थै सेवा होनी बड़ी पंजाब च। उत्थै सेवा बी एह् दिक्खी कि पिंडा दियें जनानियें सेवा च लग्गी जाना ते बाह्रा आह्ले लोकें रुट्टी खानी। पिंडा दियां जेह्ड़ियां जनानियां, उ'नें भांडें गी लग्गी पौना सारियें, ते जेह्ड़ी बाह्रा दी संगत आई दी होनी, पैह्लें उ'नेंगी खलाना। ते पिंडा दियां भांडे मांजन लगी पौना, ते ओह् कन्नै कन्नै भांडे मांजा दियां। क्या ग्रुप बड्डा, ते मी लग्गा, मी सुनी, इक माता बोली, "मजा निं आया सतवाह् दा।" मी आखेआ, "केह् गल्ल?" आखदी, "शास्त्री ने ते ओकड़ा भजन गै निं बोलेआ, जेह्ड़ा भजन बोलदा ऐ।" दूई आखदी, "केह्ड़ा ऐ? बथ्हेरे भजन बोला, ओह् दिल दा मैह्रम ते गाया ही निं।" मजा निं आया। तां मी छेमें दिन भजन गाया, मेरे वीडियो च दिक्खी। आखदे, "मजा गै निं आया सत्संग दा, क्योंकि शास्त्री ने भजन निं गाया।" फिर मी छेमें दिन गाया, मैं आखेआ, "मां सना," आखदे, "आहा, मजा आई गेआ।" ते मी सना दा हा ओह् गल्ल। ते प्हाड़ें च गेआ ना मैं सत्संग दा, ते उत्थै भजन गा दा हा मैं, "सतगुरु मेरे प्यारे आवे, सानू भुल्लिया नू।" ते अग्गें इक माता रोआ दी, अग्गें बैठी दी ते रोई। मैं आखेआ, "भजन शैल लग्गा दा ते रोआ दी।" मैं होर लम्मी टार लाई ओड़ी। ते माता रोआ दी। भजन इक बारी होई। मैं होर लमकाया भजन, ओह् होर रोई। जे मजा आया, क्लिक कैह्दा? महा सत्संग आ। आखे, "कोई सत्संग थोड़ी सुना दी ही मी।" ते मां, तू रोआ दी ही ते मैं भजन बोला दा हा। आखा दी, "भजना गी निं रोआ दी मी, मी रोआ दी ही, कल मेरी बक्करी सूई ते दो लेले दित्ते ते दोए मरी गे, मिगी ते उं'दी याद आवा दी। मी ते उ'नें लेले गी रोआ दी तेरे भजन।" ते मी सना, बस स्हाब ला, सत्संग च बी बैठे दे लेले गी जा दे। ते मैं सना दा हा। ते रोज लंगर होंदा हा उत्थै, ते पैह्ले पिंडा आह्ले सेवा करनी, बाह्रा आह्ले गी पैह्ले खलाना। लास्ट तक उ'नें भांडे मांजियै, साफ करियै ते फिर जेह्ड़ियां पिंडा दियां जनानियां। पंजाब च एह् चीज बड़ी ऐ, सेवा बड़ी ऐ। कोई गुरुएं दा, पंजाब वाकई गुरुएं दी धरती ऐ। कोई गुरुएं ऐसी शिक्षा दित्ती दी ऐ लोकें गी, ओह् लोक सेवा पर टुट्टियै पेई जंदे। उ'नेंगी इन्ना खाने कन्नै निं होंदा जिन्ना उ'नेंगी सेवा करने कन्नै। महाराज जी, चार पंज जनानियां लग्गी दियां, एड्डे एड्डे फुलके बेला दियां, एड्डे एड्डे फुलके, एड्डे एड्डे फुलके, एड्डे फुलके त्यार करने, एड्डा एड्डा फुलका इ'यां करने ते सुट्टदियां ते फिर ओह्दे पंज पंज छे छे पीस करने। ओह् सारी संगत गी फुलके बंडी ओड़दे। ओह् कोई गुरुएं दा ऐसा आशीर्वाद ऐ उत्थै, उस धरती दा बी होंदा प्रभाव कि उ'नें लोकें गी सेवा कन्नै बड़ा मतलब। खाने आह्ले उं'दा प्यार निं होंदा, ते सेवा बाद च खाना। ते जनानियां आखन लगियां, "महाराज जी, तुसें 16वां सतवाह् कीता, 16 साल होई गे तुसें।" आखन लगियां, "शास्त्री, थुआड़े बगैरा, थुआड़े जेही कथा कोई नहीं करी सकदा, संत बड़े हो।" आखन लगियां, "संत बड़े हो।" पर जिसलै थुआड़ी कथा ते इ'यां रोम रोम च आचरदी जंदी। जिन्ने दिन थुआड़ी कथा होंदी ऐ ना, अस इन्ने दिन बिल्कुल छुट्टियां लेई लैन्ने आं, कुतै रिश्तेदारें दे नहीं जाना, कथा दा टैम पूरा कड्ढना, इक इक बोल थुआड़ा अंदर बड़दा। मैं आखेआ, "शुक्र ऐ माता दा, अगर थुआड़ी जेही कथा नहीं कोई करी सकदा।" तो मैं बिच्चे हैं तुसें दो त्रै साल नहीं आए कोरोना च, अस अन्ने बौरे होई गे। हुन फिर शुरू होई गेआ कम्म। तो आखने दा भाव एह् ऐ कि अस पैसे कन्नै कुसै गी खुश नहीं करी सकदे, जोरा कन्नै कुसै गी खुश नहीं करी सकदे। राम ने रामायण च आखे दा ऐ, "राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही दे कोई जानहारा।" राम आखा दा प्रेम कन्नै, राम ने प्रेम कीता ते अज्ज दुनिया राम गी पूजा दी ऐ। कृष्ण ने मत्था मैला नहीं कीता, हर परिस्थिति च हसदे गै रेह्। कृष्ण गी तुसें दिक्खेआ कदें त्रोड़ी चाढ़ी? हसदे गै रेह्। बड़े बड़े संकट आए, बड़े बड़े दुख आए, लेकिन कृष्ण गी तुस मुस्कुरांदे गै दिखदे। प्रेम, अरे प्रेम ते हर कुसै कोल ऐ, बंडो प्रेम। प्रेम जैसी कोई चीज गै नहीं। राम आखा दा कि राम ही केवल प्रेम प्यारा। प्रेम हिरदे च होवे ते बंदा बंडदा, ते हिरदे च प्रेम गै नहीं ते उन्नै बंडना कुत्थै? मैं आखेआ, "महां माता, ओह् थुआड़ा प्रेम ऐ।" आखन लगी, "प्रेम नहीं, थुआड़ी कथा गै ऐसी ऐ जेह्ड़ी लोकें गी कट्ठे करियै बठांदी ऐ।" ते फिर मिगी चेता आया। फिर मिगी ओह् भजन चेता आया महाराज दा, बड्डे महाराज दा। सतगुरु मेरे ने प्रेम सिखाया, सतगुरु मेरे ने प्रेम सिखाया। गुरु मेरे ने प्रेम सिखाया, सतगुरु मेरे ने। दुनिया वालो तंग ना करो, ए प्रेम दा सागर मेरा। ओ दुनिया तंग ना करो, ए प्रेम दा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारा वाला। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए। हर वाले मेरे ने लीला लाई, हर वाले मेरे ने लीला लाई। ओ दुनिया वालो ओ दुनिया वालो तंग ना करो, ए लीला। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ओ दुनिया वालो तंग ना। ओ हर वाले मेरे ने भगवत लाया। हर वाले मेरे ने भगवत लाया। ओ दुनिया वालो तंग ना करो, भगवत लाया मेरा। ओ दुनिया वालो, ए भगवत लाया। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा। ओ सारे लोकी। ओ दुनिया वालो तंग ना। ओ दुनिया वालो। ओ हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। दुनिया वालो तंग ना करो, प्रेम दा सागर मेरा। दुनिया वालो तंग ना करो। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा। ओ दुनिया वालो तंग ना। ओ दुनिया वालो तंग ना। बोलो शंकर भगवान। आओ, लास्ट भजन गाइए, फिर आरती करके टाइम भी होई गेआ। तो क्योंकि जिसलै में आवा दा हा ते भगत आखा दे हे, "जल्दी आरती करी ओड़ो।" तो 3:45 होई गे, 2-4 मिनट दे बाद आरती करने आं ते इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती। तो कल फिर सतवाह् में जाना पंजाब च टांडे, जेह्ड़ा 10 तरीक समाप्त होना ऐ। में इक दिना लेई आया हा थुआड़े लेई, सिर्फ थुआड़े लेई आया। मिगी लोक आखा दे हे, "महाराज, रवो, इत्थै इक दिन कैह्दे लेई जाना, कल फिर तुसें औना।" ऐवें इड्डी दूर हाड़ कर। ते में आखेआ, जेह्ड़े लोक बेचारे 3 तरीक औंदे न, ओह् खज्जल होंदे न। जि'नें 3 तरीक आना होंदा ऐ, उ'नें ते आना होंदा, ते ओह् बेचारे खज्जल होङन। जिसलै नेईं महाराज लब्भा, उ'नें आखना, "लै, भ्यान होई गेई सुक्की।" ते इसदा मतलब फिर में थुआड़े मूजब आया, आया थुआड़े मूजब। ते साढ़े दर्शन साहब होर भगत आखदे, "महाराज, हून आए दे मेरे घर बी सत्संग करी आओ।" ते पैह्ले ओह्दे घर करी आया, 11 तो 1 बजे दा उत्थै कीता, 1:30 बजे दा। ते इसदा मतलब ऐ, इ'यै सोचेआ में कि इन्नी दूरा लोक औंदे न, जे नेईं गेआ ते उं'दा केह्? हून दिक्खो, 20 तरीक मेरे कोल 4 म्हीने होआ मिगी जाने, ते लोक बड़े नाराज न नमें शैह्र। एह् पंजमां म्हीना ऐ मिगी जाने। ते लोक सोचदे सारी आश्रम बंद करियै, बंद की करियै, टैम गै निं लगदा, कि'यां जाना? एह् पंजमां म्हीना ऐ उत्थै गेदे होई, ते जिसलै 4-5 म्हीने नेईं जाओ ते फिर लोक आखदे, "लै, फिर केह् गल्ल ऐ?" ते जान गै निं। पिछली 20 तरीक ऐ ते उस दिन बी पंजाब च पठानकोट, ओह्दे कोला पिछली 20 तरीक जेह्ड़ी ऐ, मेरा अखनूर बी हून आश्रम बनी गेआ। ओह् बी आखा दे न, "महाराज, इक दिन कड्ढा करो।" में आखेआ, "दिन ते मुश्कल ऐ, पर चलो, 6 म्हीने इक प्रोग्राम तुसें देआ करो, 6 म्हीने।" ओह् बी लोक सोचदे न, जि'यां अरनिये लीला लग्गी दी, इ'यां साढ़े इलाके च बी लग्गे। संतें दी बड़ी लोड़ होंदी ऐ दुनिया च, मेरे स्हाब नाल बड़ी जरूरत होंदी। में पंजाब च कि'यां पुच्छा दा हा, जेह्ड़े सतवाह् करांदे लोक, महां, "यार, तुस मिगी कैह्दे वास्ते बुलांदे ओ? इन्ने इन्ने शास्त्री न अजकल, कोई स्हाब निं, इक बट्टा पुट्टो ते 100 निकलदे, ते मिगी की तुस बुलांदे ओ? मिगी लाग्गे लाग्गे रैह्न देओ, सगुआं आश्रम दे लाग्गे फिरदा रवां।" ते बड़ा शैल उ'नें जवाब दित्ता। उ'नें आखेआ, "दिल मिली गेदा, थुआढ़े जेहा सिंपल, सादा।" आखदा, "महाराज, शास्त्री पंजाब च बी बड़े न, एह् निं कि नेईं हैन।" बंदे ने केह् आखेआ? आखदा, "शास्त्री ते पंजाब च बी बथेरे न, पर असें बी टोही लेदा ऐ। थुआढ़े जेहा सिंपल, सादा और दुनिया दी डिमांड, ते जेह्ड़ी लोकें दी डिमांड होऐ, सादा, सिंपल, कोई एह् कारण ऐ कि इत्थै शास्त्री जी आखा पंजाब च बथेरे न। ते में टोआ दा हा, महां, "यार, तुस इन्ना मेरी बी बार-बार की बुलांदे ओ तुस? होर बी कुसै बेचारे गी बुला करो।" आखन लगे, "महाराज जी, जिन्ने धोड़ी तुस, जि'यां कुसै डाक्टर दी दवा लग्गी जंदी ना लोकें गी, जिन्ने धोड़ी तुस नेईं आओ, एह् लोक औंदे गै नेईं।" आखा दे, "लोक निकलदे गै निं बाह्र, बस जिसलै थुआढ़ी आवाज औनी ऐ ते फिर लोकें निकलना शुरू होई जाना। इ'यां झुंडें दी झुंड फिर लोक आना लगी पौंदे।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, जिन्नी थुआढ़े अंदर लगन होग भगवान दा, इन्ना गै थुआढ़ा असली प्रेम। लगन कन्नै प्यार बधदा ऐ। ते में उ'नेंगी आखेआ, में उद्धर खरा यार, लाग्गे लाग्गे सो लोक बेचारे जुड़ी रौंह्दे, ते मिगी बी फायदा होई जंदा। आश्रम लोक इ'यां 2-4 म्हीने नेईं जान ते लोक सोचदे शास्त्री गैब होई गे। तो इद्धर करने कन्नै मिगी फायदा बी, में आखेआ, महां, उद्धर करने कन्नै मिगी एह् फायदा ऐ कि लोकें दा संपर्क बनी रौंह्दा, लोक जुड़े। जिसलै इद्धर आई जाना, तुस ते खुश होई जंदे ओ, पर तुस रोज थोड़े मेरे कोल आई सकदे। रोज ते उ'नें गै औना जेह्ड़े लाग्गे लाग्गे रौंह्दे। जिसलै सेवा करनी ते करनी ते उ'नें गै, तुसें ते औना सिर्फ इ'यां फिरन टुरन। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, इक दिन मैं सिर्फ तुसें लोकें लेई रक्खेआ। ब्हाने कन्नै थुआढ़े दर्शन मिगी होई जंदे, तुसें गी साढ़े दर्शन होई जंदे, साढ़े पिच्छे भगवान दे बी दर्शन होई जंदे। इ'यै होर केह् होंदा? होर मिगी केह् देआ दा तुसें? मिगी कक्ख निं देआ दा। ते में तां सना दा हा कि तुस भागें आह्ले, शुरू च में आखेआ तुस भागें आह्ले ओ, कर्में आह्ले ओ, जि'नेंगी म्हीने म्हीने भगवान दे दरबार च आने दा मौका मिलदा ऐ, समझी लैना कि भगवान ने पुन्न बचे दे न ते भगवान दे दरबार औंदे आ। पुन्न बिना सत्संग नहीं लगदा, पुन्न बिना सत्संग नहीं लगदा, पुन्न दे बगैर सत्संग नहीं लगदा। ते कल्ला कोलू तुसें अपने घरें टीवी च कथा सुननी। कल कथा शुरू होई जानी, टैम दा 12 तो 3 बजे शुरू होना, क्योंकि उत्थै बी लोक कम्म काज आह्ले न। ते जित्थै लाग्गे होए ते उत्थै ते साक्षात बेहियै सुननी, ते जे दूर होवे ते उत्थै टीवी च बी सुनियै गुजारा कर। सत्संग मिलना चाहिदा। तो कल शुरू होई जानी, तो 10 तरीक मुक्कनी ऐ। ओह्दे बाद फिर असें अपने जग दी त्यारी करनी, जेह्ड़ा हर साल जग होंदा ऐ, ओह् आई गेआ दिन। अगली 3 तरीक जेह्ड़ी ओह् जग च गै औनी ऐ। तो 26 तरीक जग शुरू होई जाना। 26 तरीक साढ़े सुहांजने मुकदा, इत्थै शुरू होई जाना। तो 26 दी शुरू करना असें ते 4 तरीक मकाने आं हर साल। चलो, जिन्ना चिर ओह्दा हुक्म होआ दा, इन्ना चिर चला दा कम्म। एह् ओह्दे हुक्म कन्नै चला दा। जिसलै ओह्दा हुक्म नेईं होना ते कुछ बी निं होना। एह् ओह्दे हुक्म कन्नै होआ दा। ओह्दा हुक्म ऐ ते चलो, असें ते बोलना, करना उ'न्नै। तो 26 तरीक जग शुरू होई जाना, 10 तरीक में बी I जाना। ओह्दे बाद फिर में इत्थै गै त्यारी श्यारी करानी ऐ, सफेदियां सफूदियां करानियां, होर जेह्ड़ियां माता भैनां न, लपाई सफाई, गोहा, मिट्टी मुट्टी लानी, चु'ल्ला चल्ला बनानियां। तुसें गी पता, फिर उत्थै 10-12 दिन, दिन रात लंगर चलदे, ओह्दी बी फिर पैह्ले बंदोबस्त करने पौना। बाह्रा बी संगतां आन ते दिक्खन ते वाकया कोई अच्छी जगह गुरु घर च रौंह्दे न। ते जे कोई बाह्र आवे ते इत्थै लब्भे कक्ख निं, ते फिर ओह्दा केह् फायदा? ते ओह्दे बाद च फिर त्यारी शुरू होई जानी ऐ। 26 तरीक जेह्ड़ा ओह् शुरू होई जानी कलश यात्रा हर साल दी तरह। ते फिर अग्गें जग शुरू होई जाना, अगली 3 तरीक साढ़ी जग च आनी। एह् मेरी सूचना हा। तो तुसें सारे जेह्ड़े आए दे, ओह् बी मेरा, जेह्ड़े नेईं आए दे, उ'नें बी सनाना कि जग आवा दा, जग दी त्यारी करो। हून मती लोकें दी डिमांड एह् होआ दी ऐ, पंजाब च बी एह् गल्ल चली कि महाराज इक हरिद्वार सतवाह् करो गंगा दे किनारे, बड़ी जगह करदे ओ हरिद्वार दा। पर शायद ऐ जे चाहेआ गंगा मां ने ते अप्रैल म्हीने धोड़ी ते खैर मेरे कोल डेटां बुक न, 11 अप्रैल धोड़ी डेटां बुक न। होई सकेआ अप्रैल म्हीने इस बारी गंगा बसाखी दा स्नान उत्थै प्राप्त होई सकै। होई सकै। सोहना विशाल उत्थै इक जग करना हरिद्वार गंगा दे किनारे। इ'यां गंगा मां दी प्रेरणा होआ दी ऐ। अजें मना दी गै गल्ल ऐ, अजें मना बिच गै ऐ। ते ओह् मना दी गल्ल निं खोह्ल्ला, अग्गें है ते बड़ा समां, इन्नी पैह्लें आखना निं चाहिदा। पर शायद इस बारी अप्रैल म्हीने, क्योंकि 10 अप्रैल धोड़ी मेरे कोल डेटां बुक न, ते 10 अप्रैल दे बाद च होई सकेआ गंगा दे किनारे ओह् 7 दिन झूला लग्गे, कन्नै रोज हवन, पूजा पाठ, जग, भंडारे, शनान। शायद कुतै मौका गंगा मां सानू पापियें गी देई ओड़े। इ'यां चांस लग्गा दे न, चांस लग्गा दे न, अजें में आखी निं सकदा, पर इ'यां दिल बना। ते जे होया ते तुसें सारें गी उसलै निमंत्रण देगे, सारे संत टब्बरी तुसें आई जाना, संत टब्बरी। एह् बी इक मौका होना, बार बार निं होना एह् कम्म, इक्को बारी होना, माड़ा मुट्टा निं, सोह्ना कम्म। ओह् सिर्फ असें सरां दा खर्चा लैना, जेह्ड़ा सरां दा कराया। कोई 200 बंदे कोलू 1100-1100 रपेआ लैना। ओह् मी जेह्ड़े कोई अपने जिंदा जिंदा नांऽ मेरे अग्गें चढ़दा गेआ, क्योंकि ओह् कैह्दे लेई लैना? ओह् जेह्ड़ा 2 लक्ख रपेआ लैना, ओह् सरां वास्तै, क्योंकि बड्डी सरां बुक करनी ऐ, फिर तो सारे रेला बेहियै आई जाने। ओह् कैह्दा लैना? ओह् कैह्दा लैना? 200 बंदे कोल सरां दा 500 रपेआ 7 दिन रुट्टी दा, जेह्ड़ा 7 दिन रौह्ना तुसें संत टब्बरी, 500 रपेआ 7 दिन दो टैम रुट्टी दा लैना, 500 रपेआ सरां दा लैना, जित्थै तुसें रौह्ना। ओह् सरां पूरी गै बुक करी ओड़नी ऐ कि कोई 1000 बंदा, 500 बंदा जेह्ड़ा ओह्दे बिच र'वै, पता लग्गे कि जम्मू दी कोई कथा होई जा गंगा जी दी। मन बना दा, तुस पंजाबियें दी बी मर्जी ऐ, ते मी दिला च सोचा दा हा, महां, उत्थै ते कराए बड़े न, कि'यां रौह्ना? ओह् आखन लगे, "महाराज, कराए गै ते 1.5-2 लक्ख रपेआ खर्चा ऐ।" ते मी 200 बंदे कोल उसलै 1100-1100 रपेआ लैना, जेह्ड़ा जेह्ड़ा बंदे दा मेरे ढिड्डा च नांऽ आई गेआ। सिर्फ 200, 1100-1100 रपेआ, 500 रुट्टी लेई आई, भामें तुस सारे टब्बरें जाए, औना तुसें रेले च, गड्डे च, जि'यां मर्जी आई जाओ, ओह् तुसें औना। रेलें आओ, जि'यां मर्जी आएओ, लेकिन रौह्ने दा, खाने दा, बौह्ने दा, सौने दा, ओह् सारा बंदोबस्त थुआढ़ा में करना। सरां गै पूरी बुक करी लैनी ऐ, उस सरां दे बिच 1000 बंदा आई सकदा। मी खु'ल्ला निमंत्रण ऐ, इद्धर गै निं देना, अखनूर बी, जम्मू बी, इद्धर बी, पंजाब च ते संत टब्बरी लोको आई जाओ 7 दिन। संत टब्बरी गंगा दे किनारे भजन कीर्तन करो, सत्संग सुनो, गंगा स्नान करो, बसाखी दा स्नान करो। बसाखी दा स्नान होना, ओह् म्हीना स्नान दा होंदा। जे चाहेआ माता रानी ने, अजें बी कोई पक्का नहीं है, माता रानी दी किरपा होग गंगा मैया, ठीक है नहीं? ते 1100 रपेआ तुसें चुब्भना बी है, 1100 रपेआ। ओह् बी कैह्दा लैना भाई? सिर्फ रुट्टी दा ते सरां च रौह्ना ऐ। 500 रुट्टी दा लैना 7 दिन लेई, भामें 10 जी आओ, भामें 20 जी आओ, लंगर दिन रात चलना। 500 रपेआ गै लैना में सरां च देने दे। कम से कम भी कोई 1.5-2 लक्ख दी सरां करनी ऐ पूरी, कि उ'ऐ लैने, बद्ध नहीं लैने। हां, ते ओह् तुसें जिसलै बी थुआढ़े कोल कोई मंगग कोई ग्यासन 1100-1100 रपेआ उत्थै लेई हरिद्वार लेई, ते खुश होइयै देई ओड़ो। ते आई भामें तुस जिन्ने जी मर्जी आए, सारे लोकें गी मौका देना होंदे उत्थै जग करने दा, हवन च बौह्ने दा, पूजा करने दा। उत्थै मन बी साढ़ा हवन करने दा ही लग्गना, क्योंकि पिच्छे ख्याल गै कोई नहीं होना। ते सिर्फ इक्को बस लेनी ऐ, जेह्दे च समान लेना ऐ, राशन लेना ऐ, डीजे लेने न, होर निक्का निक्का समान लेना ऐ। बाकी लोकें अपना रेलें च बेही जाना, सारा संत टब्बरी आई जाओ, बस्सें च आई जाओ, रेलें च आई जाओ, जेह्दे च आना आओ। औने दी जिम्मेवारी मेरी ऐ नहीं, मेरी सिर्फ जिम्मेवारी थुआढ़ी उत्थै रौह्ने दी ते थुआढ़ी खाने दी, गंगा दे कंढे दे। ते ठीक रौह्ग, नहीं रौह्ग? बड़ा सोह्ना रौह्ना ऐ, कोई माड़ी गल्ल नहीं। 1100 रपेऽ दे ते अस गोलगप्पे खाई लैने, जां गलत गल्ल? सिर्फ 200 बंदे कोलू लैना ना, 2 लक्ख दा सिर्फ। बाकी जेह्ड़ा पूरा सिस्टम रौह्ने, सौह्ने, खाने, पीने दा फ्री करदे न। मैं चल ब्हाने कन्नै इक गंगा मां दा बी आशीर्वाद लेई लैन्ने। पर संत टब्बरी तुसें औना। संत अपनी आई जाना। 2-2 दिन लेई, 3 दिन लेई, जेह्दे कोल इक दिन टैम ऐ, पर में चाह्न्नां 7 दिन गै उत्थै र'वै। एह् अप्रैल म्हीने होना, जिसलै में बेह्ला होना। अजें अप्रैल म्हीने धोड़ी में बेह्ला नेईं ऐ। अप्रैल म्हीने फिर मिगी थोह्ड़ी जेही फुर्सत लग्गनी ऐ। फिर सोचगे, तुसें में बिच सूचना दिंदा र'वां करूं। ते एह् गल्लबात ऐ। ओह् फिर में कापी उप्पर लिस्ट बनानी ऐ 200 बंदे दी। 200 बंदे सिर्फ ओह् जेह्ड़े पैसे देने आह्ले होंदे, खुश होइयै, सारे कोल बी निं लैते, जेह्ड़े खुश होइयै देने आह्ले, जेह्ड़ा उत्थै सरां च देने आह्ला, बस। बद्ध कक्ख निं चाहिदा, बद्ध इ'यै फिर ब्हाने कन्नै बंदा सुना। ते मिगी मेद ऐ एह् अप्रैल म्हीने करगे, उसलै मौसम ठीक होई जंदा। अजकल गे ते न्हौना पौना उत्थै। न्हौना बी है नी, न्हौने बी उत्थै ते न्हौने दा गै फल ऐ। ते आओ हून सारे इक निक्का जेहा भजन गाने आं, फिर आखने आं। में चाह्न्ना जि'यां इद्धर तुस सारे आंदे, इ'यां गंगा दे कंढे बी सारा टब्बर चलदा। सारे जाना, घरें गी ताले मारी देने। हां, खु'ल्ला प्रोग्राम। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदी आवण मेरी, ओ आवण मेरी। इक सूचना होर सुनो। थुआड़े लागे लागे सतवाह् आवा दे न, बिल्कुल लागे लागे। जग मुक्कना ते जग दे बाद च सतवाह् 1 तरीक सैनी दे कोठे बेही जाना, फरवरी म्हीने। 7 गी मुक्कना ते 8 गी इक उरली कूला बेही जाना। थुआड़े लागे सतवाह् ऐ ना। फिर मक्खी कोटली आई, इन्नी लागे लागे करदे। ते जिसलै लागे लागे होन ना, एह् बी इक महाराज जी हवा चलदी ऐ संतें दी। दिक्खो नी, एह् बी इक हवा संतें दी चलदी ऐ। हुन शास्त्री महाराज दी हवा चली ही नी, अज्ज अस उसी रोआ दे आं। अज्ज ओह्दे फोटो दिक्खी दिक्खी रोआ दे आं, रोने निं हून अस। ते नजारा उसलै हे जिसलै जेह्ड़े लोक ओह्दे कन्नै लगदे। अस जंदे हे। महाराज जी, दिन रात इ'यां जि'यां देवते उप्परा ख'ल्ल आई गेदे न धरती। जिसलै महाराज दे प्रोग्राम होंदे हे, इ'यां होंदा हा देवते। हां, फिर लिया मैं हाय बाग सदाइयां, फिर लिया मैं हाय बाग सदाइयां। किते आत्म दीया साइयां, किते आत्म दीया साइयां। और इक गल्ल होर, मैं पैह्ली आखेआ कि तुस रेला आई जाओ। रेला जेह्ड़े 50 साल कोला उप्पर ना, उं'दा अद्धा कराया। 300-300 रपेऽ कन्नै तुसें हरिद्वार पुज्जी जाना, 300 कन्नै तुस घर आई जाओ। लंगर उत्थै फ्री होने, रौह्ने गी उत्थै फ्री। उत्थै इक रात इ'यां रौह्ना होऐ ते तुसें पता 1500-1500 रपेआ कमरे दा लग्गी जंदा। रौह्ना फ्री, खाना फ्री, तुसें रेला बेहियै औना, तां बी आक्खां रेल भरोची दी आओ। क्योंकि जेह्ड़े 50-60 साल कोला उप्पर ना, उं'दा ते हाफ कराया। 300-300 रपेआ देना, ते जे 300 बी नेईं देना, ते इक जनरल डब्बा होंदा। ओह्दे बिच 90 रपेऽ कन्नै तुसें पुज्जी जाना। महाराज सच्च, अबल ते टीटी औंदा गै नेईं ओह्दे च। ओह् फ्री थोड़ा। जद दियां तेरियां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनियां मैं हाय बाग शदाइयां, फिरनियां मैं हाय बाग शदाइयां। कमली दिया साइयां, किते आ कमली दिया साइयां, ओ कदी आवण नेड़े, ओ आवण नेड़े, मेहरबान दिल दिया साइयां, कदी आवण नेड़े, ओ बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। रोज मैं कोठे ते काग उड़ावां, रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक बारी आई जा मेरे कोल वाले साइयां, इक बारी आई जा मेरे कोल वाले साइयां। मेरा हाल बुरा या साइयां, मेरा हाल बुरा या साइयां। बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। मेहरमा दिल दे साइयां, बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। माते छोड़ के मैं लगी अड़ तेरे, माते छोड़ के मैं लगी अड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे, द्वारकानाथ साईं मेरे। लाया लारे पार दे, लाया लारे पार दे। बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। मेहरमा दिल दे साइयां, बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां, किते आ कमली देआ साइयां। बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे। मेहरमा दिल दे साइयां, बंदेआ, मन मेरे होआ, मन मेरे होआ, मन मेरे होआ, मन मेरे होआ, मन मेरे। बोलो शंकर भगवान की। ते हुन सारे खड़े होइयै आरती करना भगवान। हे गिरधर तेरी आरती, नाम शिवाय। हे बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं। प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मैं बसाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरि दास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन धन हो, वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। ज्योतिर्लिंगों की जय। वेद व्यास की जय। सुखदेव की जय। ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। यीशु का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर।